ये हैं उदय शेट्टी, बनना चाहते थे एक्टर, बन गए गैंगस्टर। मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे बोला ला वो। देख तो भैया, एमा आगी नहीं जलत गा। ते टेंशन मत ले पगला, ते बिल्कुल सही आदमी तीर आए हस। इलेक्ट्रीशियन मोनू वर्मा नाम हे मोर। अब तोर इंडक्शन में का, तोर जिंदगी में आगी लगा दूं। अरे का मजाक करथस भैया, जिंदगी में पहली आगी लगे हे गा। साले जब ले बिगड़े रोज मोर बाई चूल्हा में आगी बरवाथे गा। ले न बना दे ना, देख दे ना। करम फाड़ के ददा। ले ठीक हे, ते एक काम कर, 2 दिन बाद आबे। मौका के फायदा उठा ले। रोगहा साले मन अभी तक सूते हे। गुस्सा नहीं लंकेश्वर, खोपड़ी बहुत सालों से बिगड़ी हुई है। 421, 2500, 2.25 काठा, 2 लाख 21, देखे। ते खड़े खड़े का देखत हस बे? लइका बेचारा चपका के मर जाही, जा उठा। माफ करना, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। जिम करे के पावर इसने होथे। साले तुमन मुते बर घलो मोटरसाइकिल में जाथो, अउ एक्सरसाइज करत हो बे? या, त हमन तो रोज करथन गो। मैं तो नहीं देखे हों तबे। त कहाँ देखबे? हम रात के ठाड़ मंझनिया में जाथन। मेहनत तो देख तो लइका। का दुख लगो क्या बे रे? हाँ, हाँ, वो दिखत हे, दिखत हे। हाँ, दिखत ना? मोरे बॉडी तोरे बरोबर स्टील कस होत हे। अउ इही स्टील कस बॉडी मेंटेन करे बर ना रामदेव बाबा खाए लग। हला बे। च्यवनप्राश गो। तेरे नाम का कुत्ता पालूं साले। तो 150 रुपये निकाल लेता। ये पैसा के बात झन कर, ये ठुदेरी दूं, पक्की ला। ते मोर बाप नहीं रहतस ना, तो देख लेते हो। तोर गुहू ल देख लूं, लेकिन तोर मुंह नहीं देखों कुतिया। बाप से मस्ती नहीं। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। चोरी चोरी दिल तेरा चुरा। देखे रे, जब नहीं भागे सांप त झचकाए लागथे, अउ गड़े नहीं बांस त खचकाए लागथे, अउ अइसने नहीं निकल जाए बाप तीर पैसा बेटा, ओकरो बर घर के सामान ला भसकाए लागथे। वो सब तो ठीक है, लेकिन ये सामान ला बेचे बर तो कबाड़ी तक जाए लागथे। हाँ, तो ओती बर देख, ठीक है, कोई लिफ्ट, मैं एती बर लगे। चौरसिया। मोर बुलाए मत है आबे। सारी दुनिया का बोझ हम उठा। ये पागल औरत। बहुरानी, ठाकुर तो किया। बड़े यार ड्राइवर भाई। ड्राइवर? मैं तो एयर होस्टेस हूँ पगला। Air hostess? अरे, वो प्लेन उड़ाथे ते लगा के। पायलट। ओसने हो, देखे नहीं सभी? कैसने उड़ा उड़ा के लिफ्ट मांगत हे। अरे बेटा, मौज कर दी। दीवाना, मैं तेरा दीवाना। दीवाना, दिल। अब मोला पता है तुमन सोचत हो कि ये गोबर जैसे शकल के टुरा, वो गाय जैसे टुरी ल देख के गोल्लर बरोबर दौड़ जही, लेकिन ये बिल्कुल गलत है। मैं दौड़ों नहीं भाई, गायब हो जाहूं। सांप के कांटे को धतूरा असर नहीं करता। उठाइए ना, उठाइए ना। कैसे रे खेकड़ा मुंह के टूरा, मोर मैयत में हस, मैं उठाए परत हस। तोला मैं उठाहूं? तोला भगवान उठाही। अउ भूपेश कका के चाउर खा खा के ना बुलडोजर हो गए हस। अउ वैसे भी तहीं कहे हस, उठाइए ना कहिके, तभी तो उठाए हूं। मरा खुरा इंसान मोबाइल की रिंगटोन हरे, छोड़ मोला। मर गया। ए दई रोगहा मोर कनिहा टोट रहिस। अरे यार, तैं कइसे आगी बरोबर गरम होत हस? रुक। ले कोको कोला पी अउ ठंडा हो। तेरी हस्ती मिटा दूंगा। नहीं पियों जा। यार, तोला नहीं पीना रहिस त मत पी रहिते। फेर मोर जुहा मन ला कोको कोला पिया के का जरूरत रहिस? बेटा। छुप छुप के खेले कैसे फांदा रे, बन गया मैं तोर हिरदय रांझा रे। सुन ना। हाँ। परसों मोर बर्थडे। अरे वैसे तैं टेंशन मत ले पगली, तोला ऐसे गिफ्ट दूहूं जेला देख के तैं खुद बेहोश हो जाबे। सच्ची में? हाँ। ले त मैं जाओ। जो अच्छे अच्छे को ना निपटा देता हूँ। यार अब ओला गिफ्ट का मल दो। अबे चल मांगे ल जाथन। मेरे जैसे वीर नहीं। माने ये जो बॉडी दिख रहा है ये भीख मांगने के लिए है? अबे भिखारी का औलाद, चल हफ्ता मांगे ल जाथन। अरे हाँ यार, वैसे भी हमर शकल मंगइया बरोबर। घर में खुसरे हन गा। मेरे भाई से दुनिया कांप जाती। मोर गोल्लर प्रसाद। ए बनवारी, खोखा निकाल। अच्छा खोखा। मौत पीठ दिखा को भाग जाती। अबे, ते हमला माचिस देथस? बीड़ी पिए समझस का रे? आज तक के हमर खानदान में कोनो बीड़ी ल हाथ नहीं लगाए। कभू कभू पी लेथन यार, ऐसे बात नहीं है। देखा तू। बोकड़ा निकाल। ले भैया, ले चल, चल ऊपर। यहीं में रुक, मैं आत हूँ। सांप के चुंदी ल कूंदे वो। अच्छा, तो तोर पैसा चाहिए? नहीं तो का, तो डोकरी दाई के नंबर चाहिए? डॉलर या करेंसी? ए, बोलत तो हूँ, गरमा गरम ना, 2-2 हजार के 20 ठन हो। वाह रे साले दरघोंटनी। अबे बनवारी, मोर बेंदरा जैसा भाई ल तेहा डंडा में बइला भैंसा बरोबर मारे हस, अभी मोर पीठ पीछे। हिम्मत हे त मोर सामने मोर भाई ला हाथ लगा के देखा। जो डर गया, समझो मर गया। हाँ, छोटे। शाका, मुझे फख्र है तुझ पे। अच्छा, तहीं पहिली नहीं बोलते पगला। अब देख तोर आगू में एकर आगे पाछे लाल करत हँव, ऊ लकड़ी के नहीं, लोहा के पाइप में। ए, रुक, रुक। संगवारी हो, सतयुग में रावण ला विभीषण निपटाइस हे, कलयुग में मोर पारी, रहा ले ले भाई। अब मार। दर्द दिलों के कम हो जा। मैं तोर बस के रहत ले काकरो मारुति आ गई, तभो नहीं चाहिए। अबे, तोला पक्का यकीन हे बे, ये जुगाड़ हो जी? हाँ, मिलही ना बे। तोर भाई सूरा सन सूंघ के बता सकत हे कि माल हवय या नहीं। तभे मैं कहाँ बे, भकरेन भकरेन खुशबू कहाँ लाथे? तहूँ ही प्रजाति के हरस। काले से डर गए क्या? हम काले हैं तो क्या हुआ? बड़ा घेक्खर आदमी हस यार। भगवान ह कोयला जैसे मुंह दे हे, उहू ला कोयला में डाल के कोयला गंदा करत हस। उठा उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा साला। रुक भाई, पानी लात हँव यार। कब ले करिया? मारे प्लान नहीं, ते चाहथस का रे? जायदाद ला अकेला हड़पना चाहथस? ले मार, मार ना रे। अरे मार ना रे। चोरी चोरी, चुपके चुपके। मौसम आया है। आज खुश तो बहुत होगे तू। काबर रे? काबर तो सात जनम के पाप धुल गे भाई। तोर अबे लोहा टीना। यहाँ तो आलू मार बाटी कस दिखथे वा। चल ना, जुगाड़ हो गे। आराम से वो, आराम से। अरे देख तो, कोन हाँक पारत हे? कोई नहीं है भैया। बे! देला धर तो जी। चोर, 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 चोर। देखा था जलनखोरी ला? तुहू ला अपने जैसे करिया हो जिसकी ना, तोर नया कूलर ला लेके भागत हे। एला दे, मार एला ते। रुक, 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 रुक। आराम से मार, मैं जात हूँ, ठीक है? वाह रे टूरी तैं। बेबी। बेबी, ए तोर बर गिफ्ट। लगथे बहुत हार्ड हे, सुनते साथ बेहोश हो गे। मैं बेहोश नहीं होय, मैं सोचत हँव एकर साथ पिज्जा बर्गर के चखना आतिस ना, मजा आ जातिस। अब काली तोला बाबू ह बुलाए हे मिले बर, अपन बाप ला धर के आ जाबे। अरे टेंशन मत रे, मैं अपन बाप, दाई, पूरा खानदान ला धर के पेल दूँ, ठीक? चल निकलत हूँ। भागा है मेरा प्रेम। अबे तैं कइसे बेंदरा बरोबर हरकत करत हस रे? अबे थोथना भलकिन खराब, लेकिन एंट्री ना धांसू होना चाहिए। तोर बस चलही ना तो एंट्री के चक्कर में ट्रेन के पाछू में तको बांध के घिल्ला के दिए। चल, मोर बाप बने तो बाप बरोबर रही। चल। स्वागत तो करो हमारा। कइसे कोनो नहीं दिखत यार? तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो। सट ले डाल, घट ले लीन। मोला तो लड़की पसंद हे। फेर ए त लड़की के दाई हे गो। चल बैठ। बंटी, तेरा साबुन स्लो है क्या? हाँ? अबे बइगा मोर दुआरी। हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे। बाबू, कर अपन आप ला काबू। माफ करना, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। इतनी खुशी। ते में का करत हस? नौ लइका के महतारी के नवा नवेली दुल्हन बरोबर सजे हस। सगा मन आए भाई, चल चाय पानी के व्यवस्था कर, चल। अरे अंगना में बाबा। आओ समधी। ते कइसे हेलमेट पहन के घूमत हस यार? वो का हे ना, सरकार कहिथे कि हेलमेट लगाओ, हेलमेट लगाओ। तेकर सेती मैं बेड में घलो हेलमेट लगा के सुतथों। ले भैया, तोर घर के कूलर बन गे गा। कहाँ जाबे? ब्यूटी पार्लर रे। अबे कुकुर के पिला चोर साले तैं। ते कुकुर के पीला कोन ला कहे? ते चुप ना यार, मैं एकर बाप ला केहेंव। अरे हमर बाप तो ए हरे। अपन बेटा से कहीं थोड़ी ना चोराय हस। हाँ, हाँ, बढ़िया से चेक करे, बरहामुख इंसान मन पूरा खानदान चोर हे। साले कैरेक्टरलेस आदमी मोर मंगेतर ला मोर से छीन लिस। मारा साले मन ला। तुम लोग मुझे ढूंढ रहे हो और मैं तुम्हारा यहाँ इंतजार कर रहा हूँ। अब देखत का हो बे, कुतावा? संगवारी हो, लाइक करो, फॉलो करो, मैं मार के आता हूँ।